लाड़काणो जो इलाइक़ो नवंदेरो जिते भाउ हथां ॾाॾी जी फौतगी ते आयल भेण मुबैना कारे इल्ज़ाम हेठि क़त्ल थी जवाबदार खे पुलिस गिरफ़्तार करे वरितो। ॻोठ वांढली मोहम्मद कर्टियो में सात नारे जो पंहिंजी भेण हुमैरा ज़ाल हमीर नारे जो खे क़त्ल करे छॾियो। पुलिस वाक़े वारे हंधि पहुची मक़तूला जो लाश अस्पताल मुंतक़िल कयो। अस्पताल में लेडी डॉक्टर न हुजण सबबि मक़तूला जो लाश केतिरनि कलाकनि खां अस्पताल में पयल आहे। SHO नवंदेरो जो चवणु आहे त जवाबदार सात नारे जो खे पिस्टल समेत गिरफ़्तार कयो वियो आहे। तफ़सील मालूम कयूं था टाइम न्यूज़ जे रिपोर्टर नूर मोहम्मद सुमरो खां। नूर मोहम्मद वधीक आगाह कजो हिन वाक़े बाबति। जी अमीर, नवंदेरो भरिसां ॻोठ वांढ अली मोहम्मद कर्टियो में हिकु हफ़्तो अॻु पढ़ियल नौजवान नारी हुमेरा नारे जो खे भाउ साहित नारे जो कारे जो इल्ज़ाम मड़े पिस्टल जा फायर करे क़त्ल करे छॾियो। अहिड़ो इतला नवंदेरो पुलिस खे ॾिनो वियो। पुलिस ॻोठ वांढ अली मोहम्मद कर्टियो पहुची नारीअ जो लाश नवंदेरो अस्पताल पोस्टमार्टम कराइण लाइ खणाए आई, जिते अस्पताल में लेडी डॉक्टर न हुजण सबबि लाश 5 कलाकनि ताईं अस्पताल में पयल रहियो, जंहिं बैदि लाश पोस्टमार्टम बैदि वारसनि हवाले कयो वियो। जॾहिं त अस्पताल में मौजूदु मक़तूला औरत जो वालिद रुस्तम नारे जो ॿुधायो त हिकु हफ़्तो अॻु नौजवान नारी हुमेरा जी शादी ॻोठ खोटबुटे में पंहिंजनि ई अज़ीज़नि सां थी, जेका ॾाॾीअ जी फौतगीअ ते ॻोठ आई। जॾहिं त राति जीअं ई उहा असुर वेल जीअं उहा घरां निकिती त हुनखे भाउ साहित नारे जे पिस्टल जा फायर हणी क़त्ल करे छॾियो, जंहिं बैदि जवाबदार फरार थी वियो हुयो। जॾहिं त SHO नवंदेरो शाहिद सादिक मेमण राब्तो करण ते ॿुधायो त जवाबदार साहित नारे जो खे पिस्टल समेत गिरफ़्तार करे वरितो आहे। जी नूर मोहम्मद, तफ़सील ॾियण जे लाइ महिरबानी।